बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस उम्मीद के साथ कि आप जहाँ होंगे बखैर व अफ़ियत होंगे, आप सबको एक मरतबा फिर प्रोग्राम रमज़ान करीम में खुश आमदीद। मैं हूँ आपका मेज़बान मोहम्मद इब्राहिम और पूरी दुनिया से इस वक्त जहाँ भी मुझे मेरे नाज़रीन देख और सुन रहे हैं, सबको मेरा प्यार और मोहब्बत भरा अस्सलामु अलैकुम। हरम पाक भी, अल्लाह भी, कुरान भी एक। हरम पाक भी, अल्लाह भी, कुरान भी एक। माशाअल्लाह, क्या बड़ी बात थी, क्या बड़ी बात थी, हो जाते जो मुसलमान भी एक। इसी के साथ जो आज मेरा फंडामेंटल टॉपिक है वो है कुरान। इसी सिलसिले के लिए बात करने के लिए मेरे साथ मौजूद हैं अल्लामा मतूबुर रसूल इब्न उमर। आज हम कुरान की बुनियादी तालीमात इनसे सीखेंगे। कुरान कब नाजिल हुआ, कुरान की बुनियादी तालीम क्या है, कुरान की दुल्हन सूरत का क्या नाम है, और स्पेशल कुरान किन लोगों पर, अपने पढ़ने वालों पर लानत भेजता है, और दीगर बहुत सी चीज़ें हम इनसे जानने की कोशिश करेंगे। वेलकम टू द शो सर। अच्छा, मुझे ये बताएं कि कुरान पाक की दुल्हन, जी नाज़िल, कुरान पाक की दुल्हन किस सूरत को कहा जाता है? जैसे कुरान पाक का दिल सूरह यासीन को कहा जाता है, तो दुल्हन के लिए कौन सी सूरत है? माशाअल्लाह, बड़ा ये अच्छा आपने सवाल किया है जी। नाज़रीन और सामीन के लिए कुरान मुक़द्दस की दुल्हन सूरत है सूरतुर रहमान। अल्लाहु अकबर। 27 पारे में रहमान अल्लमल कुरान खलक़ल इंसान अल्लमहुल बयान, और जिसमें ये फबि अय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, ये बार बार ये मशहूर मारूफ सूरत। अच्छा, मुझे ये बताएं, हदीस की रूह से कुरान पाक की तालीम हासिल करने वाला और फिर हासिल करके आगे पहुंचाने वाला, हदीस की रूह से उस शख्स का क्या मुकाम है? आका अलैहिस्सलातु वस्सलाम ने क्या फरमाया उस शख्स के मुतालिक? माशाअल्लाह, हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु से मरवी है, और ये सियासत शरीफ के अंदर हदीस पाक मौजूद है कि ताजदार कायनात इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान आलिशान है, खैरुकुम मन तअल्लमल कुरआन व अल्लमा, कि तुम में से बेहतरीन शख्स वो है जो कुरान पाक खुद सीखे, दूसरों को सिखाए, खुद समझे, दूसरों को समझाए, खुद इसकी तालीम हासिल करे और दूसरे लोगों तक इसकी तालीम पहुँचाए। खैरुकुम मन तअल्लमल कुरआन व अल्लमा, जैसे कि आपने अल्लामा साहिब से हदीस पाक मुलाहिजा फरमाई। और इसके अलावा हुजूर मुझे ये बताएं, कुरान पाक को जो पढ़ने का अंदाज़ है, एक बात जो मैं कर रहा हूँ इसे मैं पंजाबी में, इंग्लिश में, अरबी में, फ़ारसी में, कई दीगर ज़ुबानों में इसकी मैं अदायगी कर सकता हूँ। कुरान पाक जो पढ़ने का अंदाज़ है या किरात जिसको कह लें, वो कितने हरूफ, कितने तरीक़ों पर मुश्तमिल है उसको कह लें माशाअल्लाह, या उसे कितने तरीक़ों से हम अदा कर सकते हैं? इंतहाई ज़बरदस्त सवाल है। ये कुरान मुक़द्दस के पढ़ने के अंदाज़ हैं, इसके लहजा है कि किस लहजा में इसको पढ़ा जा सकता है। कुरान पाक पढ़ने के हवाले से ये 7 किरात के मुताबिक उलमाए किरात के नज़दीक 7 किरातें हैं, और 7 जिसको कहते हैं उसके मुताबिक पढ़ा जा सकता है। अच्छा, जो इन किरात से हट के कुरान पाक की अदायगी करने की कोशिश करता है, पढ़ने की कोशिश करता है, उसके लिए क्या अहकामात हैं? क्या वो गुनाह के ज़ुमरे में आता है? जो आदमी कुरान मुक़द्दस की ये तजवीद व कवायद के हवाले से ये हट कर जो पढ़ेगा वो इंदल्ला गुनहगार होगा, क्योंकि कुरान पाक पढ़ने के हवाले से ये 4 किस्म की ऐसी गलतियां हैं कि जिसका पढ़ना और सुनना दोनों हराम हैं। आदमी पढ़ता तो कुरान मुक़द्दस है, लेकिन वो कुरान पाक का ख़ुद भी फ़ैसला है, युदिल्लु बिही कसीरा व यहदी बिही कसीरा। कुरान मुक़द्दस पढ़ कर लोग हिदायत याफ्ता हो जाते हैं, कुरान मुक़द्दस पढ़ कर ही लोग गुमराह हो जाते हैं। क्यों? वो लोग जो हिदायत पाते हैं वो अल्लाह ताला के कलाम के मुताबिक चलने की कोशिश करते हैं, अपने आप को संवारने की कोशिश करते हैं, लेकिन जो लोग गुमराह होते हैं वो लोग अपनी मनमानी करते हैं। जैसे कुरान मुक़द्दस उनकी रहनुमाई करता है उसके मुताबिक नहीं चलते। अच्छा अल्लामा साहब, यहाँ पे एक बड़ा नुक्ता नज़र, और मैं समझता हूँ कि अवाम में आगाही के लिए ये सवाल बहुत इम्पॉर्टेंट है। वो कौन से लोग हैं जो कुरान तो पढ़ते हैं, जो कुरान पढ़ना भी जानते हैं, जो कुरान पढ़ने को दिल भी उनका करता है, लेकिन इसके बावजूद कुरान उन पर लानत भेजता है? वो कौन से लोग हैं? वो ऐसे लोग हैं जो कुरान मुक़द्दस पढ़ते हुए अपनी मनमानी करते हैं,
یعنی کہ قرآن پاک پڑھنے کے حوالے سے 4 قسم کی غلطیاں کرتے ہیں جن کو علماء قرات کے نزدیک لحن جلی قرار دیا جاتا ہے۔ لحن جلی وہ ہے کہ جس کا سننا پڑھنا دونوں حرام ہیں۔ حرف کو حرف سے بدل دینا، جی، حرکت کو حرکت سے بدل دینا، جہاں پر زبر وہاں پر زیر۔ مثال دے دیں، لفظ کو لفظ سے بدلنا اور حرکت کو حرکت سے جیسے حرف کو حرف سے بدلنا اور حرکت کو حرکت سے بدلنا، یعنی کہ حرکت کو حرکت سے بدلنے کا کیا مطلب ہے؟ یہاں پر زبر تھا وہاں پر زیر پڑا، جہاں پر زیر پڑنا تھا وہاں پر زبر پڑھ دیا، یعنی کل تھا کل پڑھ دیا، انتا تھا انتا پڑھ دیا۔ اسی طرح قل هو اللہ احد 2 نقطے والا کاف ہے، اس کا مطلب ہے اے محبوب علیہ الصلوۃ والسلام فرما دیجیے اللہ تعالیٰ ایک ہے، لیکن اس 2 نقطے والے کی جگہ پر کاف کا شک والا لگاؤ، قل هو اللہ احد، اس کا مطلب ہے کھا جاؤ اللہ ایک ہے۔ اللہ اندازہ فرمائیں معنی مفہوم کی طرح دور دراز تک چلا گیا۔ ٹھیک، اچھا مجھے یہ بتائیں کہ درود و سلام قرآن پاک سے ثابت ہوا؟ اگر ہوا تو کس صورت سے ثابت ہوا؟ یہ قرآن مقدس کی بڑی مشہور و معروف آیت مقدسہ ہے اور سورۃ الاحزاب کی ہے، پارہ نمبر 22 ہے، ان اللہ و ملائکتہ یصلون علی النبی یا ایھا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما، کہ بے شک اللہ تعالیٰ اور اس کے فرشتے نبی آخر الزمان صلی اللہ علیہ وسلم پر درود بھیجتے ہیں۔ یا ایھا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما، اے ایمان والو تم بھی میرے محبوب علیہ الصلوۃ والسلام پر خوب درود بھی بھیجو اور سلام بھی بھیجو۔ ناظرین، آج جو ہے قرآن کے ریلیٹڈ قرآن کی بنیادی چیزیں ہم نے جو چھوٹی چھوٹی اور مین چیزیں تھیں وہ علامہ مطلوب الرسول صاحب سے جانی، اور میں آخر پہ یہی گزارش کرنا چاہوں گا کہ خدا را اگر آپ کو ہمارے علامہ صاحب پسند نہیں، اگر آپ کو میں پسند نہیں، اگر آپ تفرقہ بازی میں گھرے ہوئے ہیں تو اپنے محلے کے امام کے پاس جا کر قرآن کو کم از کم صحیح سیکھنے اور پڑھنے کی زحمت ضرور کریں، کیونکہ تلاش علم تو پہنچ گیا، تلاش علم تو پہنچ گیا، کہاں سے کہاں تک جہاں میں، تلاش علم تو پہنچ گیا، کہاں سے کہاں تک جہاں میں، بتا تو صحیح، بتا تو صحیح وہ کون سا سبق ہے جو خدا نے نہیں دیا قرآن میں۔ جی ناظرین، قرآن میں اللہ عز و جل نے جو سائنس آج تحقیقات کر رہی ہے وہ اللہ عز و جل نے قرآن میں پہلے ہی پرو دی تھی۔ تو آخر پہ بھی میں یہی گزارش کرنا چاہوں گا، شاید ہمارے علامہ صاحب کچھ کہنا چاہتے ہیں آپ سے، پہلے ان کی بات سن لیجیے۔ بشیر کہیے، نذیر کہیے، انہیں سراج و منیر کہیے، بشیر کہیے، نذیر کہیے، انہیں سراج و منیر کہیے، جو سر بسر ہے کلام ربی وہ میرے آقا کی زندگی ہے۔ سبحان اللہ۔ اور اسی کے ساتھ ناظرین پروگرام رمضان کریم کے ساتھ اپنے میزبان محمد ابراہیم کو اجازت دیجیے، دیکھنا نہ بھولیے گا روزانہ پاکستان۔